जी अजी अबाई अरे आंगन होगा रिमझिम बरसता सावन होगा जेकरा घर में बाबूजी ना होखी श्राद्ध बन जाए पुण्यतिथि हो जाए पुण्यतिथि मनावल जरा याद खातिर यानी कि आजो हम बेटा बानी तो अपना बाबूजी के याद करते नहीं है बेटा के पहचान बेटा और बेटी मिल के कहत हुई सोची सोच बड़ी से ले सोची सोची बड़ी से ले हमारो नजरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया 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 हे तो होता है हमरा के 1000 रुपया के आशीर्वाद दिले बनी भैया हमरा श्री टिंकू तिवारी जी अपना बाबूजी के याद में हमनियों के गावे के मौका मिलल बा टिंकू भैया के बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा बा और टिंकू भैया के ही इच्छा हुई मन में आज भी गोतिया पड़ोस गौआ जवार जुटल गोतिया पड़ोस बा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा भैया के आशीर्वाद मिलो अजय पांडे जी करे के बड़ी सजौले रहल गोतिया गौआ जवान जुटल हो गौआ पड़ोसबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सबा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सपना हो गइले उता सपना हो गइले उता हमरा फिर से बड़े भैया हमारा श्री टिंकू तिवारी जी की ओर से हजारों रुपए के सम्मान मिलल बार बार भैया के प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा सपना हो गइले उतो सौसे उमिरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया बाबूजी ये हमरा भोला भैया की ओर से बड़ी बड़ी आशीर्वाद हजारों रुपए रेडी दीपक जी मथुरा से हमरा परसा श्री संजीव सिंह जी भूमिहार बानी भैया के हजारों रुपए के आशीर्वाद मिले सपना हो गइले उता सपना हो गइले उता सौसे उमिरिया बाबूजी के बिना सुना लगला टरिया बाबूजी के बिना सुना लगला टरिया बाबूजी के बिना सुना भइबा टरिया
बुढ़िया माई आई बड़ी अपना लड़का के लिया जाए। अच्छा तहनी के तो भाषा कह दे कि ने जतऊ ने तो ने बाकी गीत में हंसे के ना चाहिए। बाकी कुछ आदमी हंसा दे हमारो मन में बा टिंकू भैया के भी मन में हुई कोई सन लिखल विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा हमारा फिर से तूफान सिंह भैया के आशीर्वाद मिलो। बहुत सुंदर बहुत सुंदर। श्री कृष्ण सिंह उर्फ मंटू सिंह जी हमारा बड़का भैया जे अमनौर के विधायक बानी वर्तमान में गोलू राजा के बड़ी सम्मान दिहिले विधायक जी के बार बार प्रणाम करब उहें गोर से आशीर्वाद आइल बा। क्या बात है कोई सोना लिखल विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा अरे टिंकू के दर्द होता गोलू के दर्द होता दिल के भीतरिया फोर व्हीलर पर कि गोलू के दर्द होता अरे दिल के भीतरिया बाबूजी के बिना सुना भैया करिया बाबूजी के बिना सुना बाबूजी के बिना सुना लगला करिया सोची सोची मरी से ले सोची सोची मरी से ले हमारो नजरिया बाबूजी के बिना सुना लगला करिया बाबूजी के बिना सुना लगला हालांकि यह महफिल में हाँ जी अच्छा बड़ी सुंदर गायिका पुनीता प्रिया जी और बड़ी सुंदर